अस्सलाम वालेकुम नाज़रीन कल्याण न्यूज़ में भलीकार माया सादिया बासी नाज़रीन मातली शहर एक निजी अस्पताल में गड़े गाड़ी हलाइंदर पोरियत उर्स मल्हा की घरवारी बाड़ी के जन्म दिनों बाड़ी कुछ कलाक जिंदा रहन का पो फोत थी वही पोरियत उर्स मला पारां डाक्टयाणी ॿाड़ी ऐं संदसि घरवारी खे सत हज़ार रुपिया न हुअण जो चई ॿाड़ी जो मर ॾियण खां इनकार करे छॾियो जंहिं ते पोरियत उर्स मला डाक्टयाणी ख़िलाफ़ु एतिजाज कयो हुन मौक़े ते संदसि चवण हो त आउं गॾे हलाए पेट गुज़रु कंदो आहियां मूं वटि सत हज़ार कोन्हनि ऐं डिलीवरी बि नॉर्मल थी आहे ऐं मुंहिंजी नंढड़ी बि फौत थी चुकी आहे ज़ालिम डाक्टयाणी ॿड़ी जो लाश नथी खणणु ॾिए चए थी फीस ॾे पोइ लाश खणो पोरियत आला इख़्तियारनि खां मुतालबो कयो आहे त साण करे कानूनी कार्रवाई कई वहीं